हो तशी जाल्यार सद्यान थोरडिके गवजी सूर दत्ता. होई गो तुळसी, ಹೊರಡಿಕೆಂತ आमक बालमेन शंकर शॉपिंग छोड काम नाही ग. आणि के सोयरीक फिक्स दायनी इतलोगे शॉपिंग बाहेर सचवे. चलियल बाप सुना चितलं प्रवलेल मगिरी सोयरीक निक दिदल म्हणकेच मो. आता चलियन चल्ले कोपल असे हरडीक दल्लल म्हणकेची. हा येऊची पशी पुढे तुमगेल पट्टांग सूर दल्ला मो. ना बा आम्ही आता इलिंती मिगेल माईंचे भावल पुतक एक सोयरीक फिक्स दोचे रस तकाची शॉपिंग बग्गे प्रा हन्नी मग तमाश करता सिलिंती. तुमगेल घरांत एकलो गुंड म्हण चल्लस मो तक्वे. वई वई आमगेल गुंडाकच सोयरीक इल्ले चड पक्ष सोयरीक फिक्स करता बा. हरडिके दिवस आमगेल अम्मणीके सोन फूल मळो का म्हण मग भारी आशे. आणि म्हाकाय कपड नेसच्याक समय ना एक चिके मेकअप आणि करून घेऊया म्हण कोणाला करून घेवच म्हण कळता ना. होई हरडीक मुंज म्हणरी आमका कपड घेऊच मात्र नाही कशी नेश्य बा म्हणचेच ना. हा नित्यन कपड नेसल्या सहित हरडिके वेळारी म्हणरी कोणाला हरडिके वत्तानी कपड पिंगलचक मस्त वेळ घेता केलो पण तो बेजारनो तशीच कशकी सुत्तम घेणोचे. त्या मात्र होई आता पुढे वरी वट्राशी कपड नेसून वच्चदायना. चंद कपड घेतलं मगिरी चंद कोण नेसल्यार मात्र ताका चंद येऊचे. म्हाका हेंची प्रॉब्लेम कपड नेसचक याना आणि पुढे पिन कोण दवन घेवचक कळना. कोणे पुणी शिकोवन दितले आसिल जाल्यार लायक आसिले. केलो जन नीट जावन न्हेसता ती कपड भारी चंद दिसता. म्हाका ते समय येयना कोणे शिकोवन दितले आसिल जाल्यार चांग आसिले. तुमगेल सक्कड समस्येक एक परिहार म्हळ्यारी आमगेल दीप माई. कोण ते दीप माई? दीपा भट म्हणून मेकअप आर्टिस्ट आसा. चंद नमने रे हेअर स्टाईल करता मेकअप करता कडेरी ब्रायडल मेकअप आणि आमचीगेल होकलेक सिंगर सूचे आणि कपड कशे नेशी म्हणून शिकोवन दिवचे पुरा करता. होई रे साधनक्का म्हाका भारी खुशी जाले. तांगेल फोन नंबर असल्यार दी आमगेल गुंडीकय सोनपूल म्हळो का. तांगेल फोन नंबर मात्र नाही इंस्टाग्राम लिंक दिता तुका पळयल्यार तू कळता. तांगेल नंबर आमक मात्र नाही आमगेल वीक्षक आमकय दी साधनक्का. कोणाक पुणी मेकअप करच असल्यार कॉन्टॅक्ट करचक सुलभ जाता. तुमको कोणाक सोनपूल मळोचे मेकअप करचे ना कपड रॅपिंग शिकचे अशी कसण्याचे अगत्य असल्यार दय कोर्न आमगेल दीपा भट मयेक कॉन्टॅक्ट कराती. तांगेल नंबर हंगा डिस्प्ले कोर्नस्ताती आणि तांगेल इंस्टाग्राम लिंक फर्स्ट कमेंटांचो पिन कोर्नस्ताती. दय कोर्न तांका कॉन्टॅक्ट कराती आणि हे माहिती तुमगेल फॅमिली फ्रेंड्सांकनी शेअर कराती. आणि तुमगेल चेडवाल बर्थडे असो वेडिंग एनिवर्सरी असो कसने शुभ समाचार असो आमगेल व्हिडिओंत सांगका म्हळ्यारी दय कोण कमेंट सेक्शनान तिलसी येते. एक वारा पुढे तुम्ही तिलसिलरी आम्ही व्हिडिओ कोण घालताती. आमगेल व्हिडिओ पळयलेले तुमका सगळ्यांकय धन्यवाद.